पहले कि रखले बाड़ू पाव भर आ हिलौले बाड़ू गांव भर। फरमाइश आई लेकिन गा ना पोनी हो आवत तो होइए जाए। सुंदर गीत का संकेत हमारे हारमोनियम मास्टर करत हवन। कौन लड़की दौरा में सेव बेचत रहे सुधीर जी। अब कौन तोहरही मतिन लड़का ऐसे ही पात्र खन रहे आ 2 मिनट मान लो हम दौरा में सेव बेचत रहले 2 मिनट मानी हो उ लड़की बेचत बेचत गांव में गई कहे कि ले लो ले लो। कहीं से लड़का आके कहत बा कि का हो का बेचे तारू। लड़किया बतावे कि सेव ले ले बानी आ दौरा में कगो सेव रहे खाली 2 गो। लड़की लड़का से कहे का मास्टर कि हत्ती चुकी चीज के 1000 गहकी। लड़की कहे कि हत्ती चुकी चीज के 1000 गहकी कि हत्ती चुकी चीज के 1000 गहकी अच्छी खले बाजे भी उलेला महकी। कि हत्ती चुकी चीज के 1000 गहकी अच्छी खले बाजे भी उलेला महकी। तब लड़का कहे कि एहो मना रखनी हम नाही चखनी कि एहो मना रखनी हम नाही चखनी तू तो मंगला पते तारू ना कि एहो मना रखनी हम नाही चखनी तू तो मंगला पते तारू ना अरे रखले बाड़ू पाव भर हिलवले बाड़ू और ये देखे परमादरिया पूजनी हमारे बड़े भैया आदित्य कुमार सैदपुर गाजीपुर भोजपुरी अदा म्यूजिक भैया का चैनल बा। भैया की तरफ से पंखुड़े में गुथा हुआ पुष्पहार और 51 रुपए का पुरस्कार। देखा भैया भैया का चैनल बा अदा म्यूजिक भोजपुरी अदा म्यूजिक। सुबह ये गीत यही चैनल पर छूटी कि रखले बाड़ू पाव भर हिलवले बाड़ू गांव भर। तो देखा गीत सुनिया तनी चैनलवा के सब्सक्राइब कर दी जाए काहे से कि भैया चैनल लोग बनावता आ जब सब्सक्राइब ना हुई तो चैनल कैसे आगे बढ़ी। भैया के तनी सपोर्ट कर दी हो। लेकिन लड़की का कहे मास्टर लड़की कहे